हेलो जी, सभी को राम राम। अब शुरू करते हैं काम। मेरे इस एक और नए व्लॉग में आप सभी का स्वागत है। एंड तक बने रहिएगा। ठंड बहुत होगी है, अपना ख्याल रखो। अपनी जर्सी, अपना टोपा और शॉल ओढ़ी रख्या करो, क्योंकि जाडा ठाडा पता नहीं कब चोट मार जा, इसलिए अच्छे से ओढ़ के रेडी रहा करो। और इसमें है सिर्फ चाय सहारा सर्दी में। तो मैंने पहला कर दिया था अपना सारा घर का काम, साफ़ सफाई, झाड़ू पोछा। रोटी तो अभी बनाई नहीं थी, साफ़ सफाई करके नहा ली थी और फिर बनाने लगी थी चाय, क्योंकि सुबह आज मैंने चाय नहीं पी थी। तो फिर एक बार चाय ना पी ले इतना तो मन करे ही है। शाम ने तो मैं कम ही चाय पिया करूँ, सुबह ज़रूरी पिया करूँ। तो यहाँ पे मैं चाय बनाने लग रही हूँ और मैंने सुबह अभी से ही अपने व्लॉग की शुरुआत कर दी है। करीबन 9 का टाइम हो गया है और धुंध इब तक नहीं खुली है। धुंध पड़ने लाग रही है, खुलेगी तो दिन में बेशक खुल जाओ। इब ज़्यादातर सारा ही दिन धुंध पड़ती रवे है। मम्मी को आज थोड़ा सा लेट जाना है ड्यूटी पे, इसलिए मैं आराम आराम से अपने काम कर रही हूँ। रोटियां की इतनी जल्दी है नहीं, आराम से बना लूँगी। पहले हम दोनों बैठ कर चाय पीवांगे। मम्मी मेरा इंतज़ार कर रही है कि तावली सी चाय बना कर लियावे। और मैं करण लगी थी अपने व्लॉग की शुरुआत कि चाय भी बन जाएगी और व्लॉग भी शुरू हो जाएगा। फिर चाय बना कर हमने आराम से बैठ कर पी सासू बहुआ ने। फिर मैंने कर दी थी यहाँ पे सब्जी तैयार और आटा लगा कर रख दिया था। रोटी सब्जी बना दी थी। फिर मम्मी ड्यूटी पे जान खातर इतने लिए थे नहा, जो उनका कुछ सामान था वो डाल लिया था और मैंने रोटी बना दी थी। फिर हमने रोटी खाई। ये यहाँ पे तैयार होकर बैठे हैं। फिर इनके जाने के बाद मैंने करे बर्तन साफ़ और फिर रह गया था ऊपर छत वाला काम। छत पर भी पोछा लगाना था, क्योंकि 2-3 दिन में, कई दिन में, मतलब ज़्यादातर 3-4 दिन में मैं पोछा लगा दिया करूँ ऊपर तै, नहीं तो मक्खी हो जाए। सर्दी में भी इतनी मक्खी हो जाए है ऊपर तो। फिर पहला मैंने निकाली थी भीतर की झाड़ू, ये चादर बेडशीट सारी साफ़ करके बिछा दी थी, झाड़ू लगा दी। फिर लगाने लगी थी पोछा। इतने ज़्यादा में तो पोछा मारना ना पड़ता, थोड़े में तो लगाना पड़े है, फिर भी 3-4 दिन में मैं लगा ही दिया करूँ ऊपर तो पोछा। फिर पोछा कर दिया था कंप्लीट। फिर मैं बाहर तो झाड़ू काढ़न लागी। इतना धूप भी लिकड़ आई थी, ठंड होगी थी थोड़ी सी कम। पहला तो थोड़ी ही धूप निकली, थोड़ा ही सूरज दिखा था, फिर सही ढंग की धूप लिकड़ आई थी। तो मैं फिर बाहर ते भी साफ़ करन लागी थी, छात ने सामरन लागी थी। कपड़े धोण के तो एक बार जी मैं आई थी, फिर बहुत घणा काम हो गया था, आज बिल्कुल थकान हो रही थी। तो ज्यादा मैंने कपड़े तो आज धोए नहीं, सोची कल धो लूँगी, या पहले भीतर बाहर की सारी साफ़ सफाई कर दी थी, ऊपर की भी। फिर मैंने किया आराम, इतना लागण लगी थी गर्मी। फिर मैंने जर्सी अपनी निकाल दी, जुराबी निकाल के रख दी थी, क्योंकि दोपहर मतलब 2-2:30 का टाइम हो गया था, इतना सही धूप निकल आई थी, तो फिर इसलिए गर्मी लागण लगी थी। फिर मैंने करया आराम, थोड़ी देर आराम ही करया था, इतना मम्मी आ गई थी ड्यूटी पर तै। फिर मैं आ गई वापस नीचे, इनके खातर यहाँ पे बनाने लगी थी चाय, क्योंकि मेरी मम्मी दिन में कई बार चाय पिया करे, तीन-चार चाय तो इनकी हो ही जावे हैं। और फिर एक बार सुबह और शाम ने आए पीछे तो बनानी पड़े है मन्ने ही, नहीं तो ये अपने आप भी बना के पी लिया करें। फिर चाय बना के मैंने इन तै पकड़ा दी। मन्ने तो चाय पी नहीं थी, मैं यहाँ पे साइड में बैठ गई थी। मम्मी पी रही है चाय और हम करन लगे थे बातें थोड़ी देर। फिर इनका हो गया था शाम का टाइम, ये चले गए थे प्लाट में। फिर मैं सोची कि जो कपड़े पड़े हैं पहले के प्रेस करने, उनका प्रेस कर लूँ हूँ। थोड़े से एक दो जोड़ियां ही प्रेस हुई थी, इतनी देर में चली गई लाइट। बेरा ना लाइट ने भी के पता चल जा है कि प्रेस करे है, तो लाइट चली गई थी। फिर मैंने ये बीच में ही छोड़ने पड़े, क्योंकि इन्वर्टर में हम प्रेस लगाया नहीं करा, क्योंकि इन्वर्टर जल्दी ख़राब हो जा है प्रेस लगाने ते। फिर दो-तीन कपड़े को हुई थी, फिर मैंने ये रख दिए कि फिर दोबारा से करूँगी, लाइट आवेगी जब। फिर या मैंने रख दी थी दाल धो के न कुकर में, ये भी इसका लगवा दूँगी सीटी। फिर छो काट दिया था, पालक ले आई थी प्लाट में तै, फिर बना दी थी दाल और उसके बाद आटा लगा कर बनाने लगी थी गर्मा गर्म रोटी। मेरी मम्मी फिर आ लिए थे प्लाट में तै, गर्मा गर्म रोटी इन तै पकड़ा दी थी। इनके खाने के बाद फिर मन्ने खाई। इब आज हो गई है रात। इस व्लॉग का करते हैं एंड, मिलेंगे नेक्स्ट व्लॉग में। अगर वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करें, शेयर करें, कमेंट करें और चैनल को कर दें सब्सक्राइब। राम राम जी, गुड नाइट, मिलेंगे नेक्स्ट व्लॉग में। आज दिन में कोई आया था हमारे घर, उसके बारे में हम बात करेंगे अगले व्लॉग में। बताऊंगी कि कौन घर पे आया था और कितने दिन रुकेंगे और कब वापस जाएंगे, ये हम बताएंगे अगले व्लॉग में, इसलिए बने रहिएगा। अपना ख्याल रखिए, अपने परिवार का ख्याल रखिए, सर्दी बहुत हो रही है। राम राम जी।